ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় সিদ্ধিদাতা গণেশের জয়। ভক্তবৃন্দ, সিদ্ধিদাতা গণেশের আশীর্বাদ যে ভক্তের উপর থাকে সেই ভক্ত সকল কাজে সিদ্ধি অর্থাৎ জয়লাভ করে। আজ মাত্র 5 মিনিট শ্রবণ করুন সিদ্ধিদাতা গণেশের এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি। এই মন্ত্রটি শ্রবণে সেই ভক্তের উপর অত্যাধিক প্রসন্ন হন গণপতি বাপ্পা। এই মন্ত্রটি 108 বার জপ অথবা শ্রবণে গণপতিজি সেই ভক্তের উপর অত্যাধিক প্রসন্ন হন এবং তার সকল কাজের বাধা বিপত্তি দূর করে তার জীবনে নিয়ে আসে অর্থের বন্যা। ভক্তবৃন্দ, গণপতিজির আশীর্বাদে সেই ভক্তের জীবনের সকল আর্থিক কষ্ট, গ্রহ দোষ দূর হয়ে যায়, সকল শত্রু বিপদাপদ সকল বিঘ্ন দূর হয়ে যায় সিদ্ধিদাতা গণেশের আশীর্বাদে। আমরা সকলেই জানি সিদ্ধিদাতা গণেশ পাশাপাশি বিঘ্নহর্তা, তিনি সকল বাধা বিপত্তি দূর করে দেন। ভক্তবৃন্দ, ভক্তির সহকারে শ্রবণ করুন এই শক্তিশালী মন্ত্রটি। কথা না বাড়িয়ে চলে যাচ্ছি মূল মন্ত্রে। ভক্তবৃন্দ, আপনারা শ্রদ্ধার সহিত শ্রবণ করুন এবং ভিডিওটি দ্বারা সামান্য উপকৃত হলে অবশ্যই একটি লাইক করতে এবং চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করতে ভুলবেন না। কমেন্ট বক্সে লিখুন জয় সিদ্ধিদাতা গণেশের জয়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम्। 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 एकदन्तं महाकायं लम्बोदरो गजाननं विघ्नविनाशकं देवं
प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं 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 प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं
लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं
हिरम्बं प्रणमम्यहं